का जेठू, तैयार हो गे का बारात जाए बर? ज्यादा तैयार मत होबे, अगर ज्यादा तैयार हो जाबे त सब टूरी मन तोही ला देखही यार, ज्यादा हैंडसम हो जाबे तेहा, मोला कोनो नहीं देखही फिर। बहुत जलनखोर हस रे घुनारू, मोर बारे में त कभू नहीं सोचे साले, हमेशा जलनेच मरथस ते मोर पर। बने दिख जाहूं त का होही, बढ़िया तो हे, बने सही सेटिंग होही त ओकर बगल वाली तोरे तो काम आही। हाँ, हाँ, समझत हूँ तोर बात ला, जल्दी आ स्कूल में, चल, ठीक। अब बता जेठू, कैसे दिखत हूँ? आज तो हल्का मचा देना है रे साले ला। आज पोटेच नाचना है। अरे डीजे वाला मन कहाँ है, दिखत नहीं है, देख तो जल्दी बुलवा ओमन ला। हाँ, ठीक कहत हस, लेकिन मैं डीजे वाला मन ला देखत हूँ, कति हवय, तेमन बजात कब नहीं बाजा ला भाई। हाँ, ये दे से अभी हमन। लेवा, चालू करा यार, तुम्हार बाजा वाजा ले यार, जल्दी चालू करा, नहीं तो पैसा वैसा तुम्हार कट जाही बाबू रे। चल, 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 जल्दी नाची। DJ comedian DJ. बस, बस, डीजे वाला बाबू, रुक जा, थोड़ा रुक जा, रुक जा। कान ह भरा गे कहूँ लागथे रे साले। अरे जेठू, ये हमर गाड़ी घोड़ा कहाँ है? दिखत नहीं है, बारात जाए बा। हाँ घुनारू, कछु पता नहीं चलत है यार। ले रे दूल्हा डउका के बाबू ला फोन लगा, कति है गाड़ी घोड़ा ह, समझ नहीं आत है, मन कैसे करही। हेलो, ए दूल्हा डउका के बाबू, कैसे गा, हमर गाड़ी कति है? कहाँ जाबो हमन बारात? का है व्यवस्था? ओहिच मेर होही बेटा हो, देखा बने ढंग से डीजे बाजत हे, तीच करा होही, तुमन मर्सिडीज करे हवं। एती बर तो कुछु नहीं दिखत हे गा। चल देखत हे तोर कसना मर्सिडीज हे तेला। अरे घुनारू, ये मर्सिडीज हे का? एला तो ट्रैक्टर कथे रे हमर गाँव म। अरे जेठू, तहूँ जानस नहीं, दूल्हा डउका के बाबू ह कसना कंजूस हे, नहीं जानत हस तेहा। अउ आने के शादी म जाही त बोलेरो म जाबो, स्कॉर्पियो म जाबो, फलाना म जाबो, ढिमका म जाबो लगा रथे। अउ आज हमन बर ट्रैक्टर ल करे हवय, देखत हस? अरे घुनारू, अब काय करबो, जाए बर तो लागही। चला चली, इसमें बैठ के चली। चला गा, आवा गा, सब कोई बैठा गा, आवा चला। तुमन ला एक चीज बता देथों मैं, हाँ, जे गुटखा खा के थूकही ट्रैक्टर में, तेला 500 रुपया जुर्माना पड़ही, त देख ले रहा तुमन गुटखा उटखा धरे हो, तेला फेंक दे रहा। चल तो तैं चला रे तोर गाड़ी ला, बड़ टाइम हो गे, तेती तेती करके हमन ला कतका करके खड़े खड़े मेरा बोर लाग गे ना। अरे जेठू, हमन एक ठा चीज ला तो भुला गेन रे। ए दूल्हा डउका के बाबू ह खर्चा पानी दुहूं दऊ हो, तुमन गाड़ी में बैठे के पहली कहिसे, लेकिन अभी ले देहे नहीं आ रे, तो फोन लगाया जाए का? हाँ घुनारू, ठीक है, अभी तक हमन सुरता नहीं आत रहिस हवय, लगा तो दूल्हा डउका के बाबू ला, खर्चा पानी कैसे नहीं दिही हमर। कैसे गा दूल्हा डउका के बाबू, का होही हमर खर्चा पानी के, बारात जात हन ता? अरे दऊ हो, तुम्हर नाश्ता पानी, दार भात, साग सब मिलही उहाँ, अउ का खर्चा पानी करबो तुमन बर गा? सुन ना, हमन के बारात पहुँचते ही त हमर खर्चा पानी ला दे देबे हमन ला, हमन कोई दार भात नहीं खाए जात हन ओकरा। हाँ, लेवा ना रे दऊ हो, ठीक है, तुमन पहुँचा, मैं व्यवस्था तुमन के करवात हूँ, फिर देखत हूँ, ठीक है? हाँ, ले रखत हूँ, फिर चार्जिंग कम हो गे मोबाइल के मोर। भलाई के जमाना ही नहीं रह गे, ले भला अतके कन खर्चा करके बारात ले जात हन, वो ऊपर ले मोला खर्चा पानी दे। हाँ, हाँ, चल ठीक है, फिर रख दे, है ना, भुलाबे उलाबे झन। पहुँच लिहा त तुमन के खर्चा पानी ल दुहूँ कहत हे रे जेठू, ठीक है ना? हाँ, ठीक है ना यार, जैसे पहुँचबो खर्चा पानी लेबो, तहन तुरंत निकलते निकलना है हमन ला, का मतलब है हमन ला बारात में गए, ट्रैक्टर उक्टर में ले जाए फिर। हाँ, ठीक कहत हस रे जेठू, अइसनेच करबो। चल गा ट्रैक्टर वाला बाबू, बने भगा रहा तोर गाड़ी ले स्पीड, बड़ टाइम हो गे, ढुकुर ढुकुर चलत हवय। अतके बढ़िया चलात ले जात हूँ धीरे धीरे, ते टूरा मन के मन नहीं आत हे, लेकिन देखत हे, कहूँ मैं बहुत बार दूँ, गिरा दूँ गाड़ी मन, तो फिर बहुत दिस कही, ड्राइवर पिए रहिसे कही, मोरे ऊपर इल्जाम लगाही एमन। भलाई के जमाना ही नहीं रह गे आजकल के लइका मन ला फेंक बेटा। पहुँच गेन कहूँ लागत हे जेठू, देख हर हर कहूँ लागत हे यार, देख तो। हाँ, ये घर हरे, रोक गा, रोक गा, ट्रैक्टर ड्राइवर, रोक। हाय रे जेठू, ले दे के पहुँचिच गेन रे हमन। हाँ, पहुँच तो गए, लेकिन ये दूल्हा डउका के बाबू कति बर हे साले, दिखत नहीं है, चल तो खोजही ओइला। दऊ हो, आगे गा तुमन गा, तुच मोला देखत हूँ, दऊ हो, कहाँ है करके रे? ठीक ठाक पहुँचा ना रे दऊ हो, आए में कोई तकलीफ थोड़ी ना होइस हे तुमन ला गाड़ी में? हाँ, ठीक ठाक पहुँच गेन, लेकिन कहे रहेन तेकर बारे में का होइस गा? हाँ, लाए हो दऊ हो, ये लो धरा तुमन के खर्चा पानी ला। हाँ, ले सब ठीक है फिर, है ना, हमन एती काम ला संभालत हन, त ओती बाकी मेहमान ला जा देखबे गा। हाँ, ठीक है, दऊ रे, जात हूँ मैं, अउ लड़ाई उड़ाई झन होइहा तुमन, ठीक है? कैसे जेठू, काय कहत हस? काम तो बन गे हमन के, अब कैसे यार, चलबो का घर? चल चलिए, अउ का, काम तो हो गया हमारा, अब चलते हैं, बारात भी घूम ले, और का यार। तुमन का देखत हव, जावा अपन काम करा, तुमन बरात म जावा, खावा पिया, नाचा गुचा। चल जेठू, हमन चली रे घर, अब होगे हमर काम।